शनि आउ संतोषी संग्राम आज देवमंडल विषयर चर्चार पलटि सबुरी कारण सही भोलानाथ शिव दुनियार मानदंड होई पक्षपात करिले विचार निजर आत्मीय नातुणी प्रति कले अविचार अपेक्षा कर भोलानाथ तुमको दिने समय आगरे मथा नुआइबाकू पड़िबो कारण जार जेमंत भाव देखी नाब मु दियो ईशळकी नारायण भोलानाथ तुम्हें आसीच भोलानाथ आज महेन्द्र बेलारे रात्र पाइथिला भोलानाथ नारायण तुम पाद स्पर्श पाई धन्य होईगला मोर ई वैकुंठ भुवन नारायण आस भोलानाथ आसन ग्रहण करंतु थाओ देख तुम आतिथ्यता छलनार इंद्रजाल आबद्ध करी भोलानाथ बेड़ वृक्ष सब कुरुकुल कुजे निधन करी पारे सेपरी गोटाए कलंक पुरुष को भाई बोली कही शिव नामक मु कलंकित करी पारे ना भोलानाथ नारायण सेमिति कही भाई भाई रो मधुर संपर्क को कलसित करी दियो ना शंकर सामान्य प्रीति पाई जे ममु सहित प्रतारणा करी पारे भोलानाथ चक्र बेहू रचना करी बुद्धि पारे जे आत्मय भरोसा सामान्य स्वार्थ पाई ग्रंथ परी जे एक प्राणीर पाद को धरी पारे सेपरी गोटाए छलना पुरुष को ए भोलानाथ शिव केबे भाई बोली कही पारे ना नारायण तुम एपरी कही पारुछ भोलानाथ कहबा पाई तुम मते बाध्य करिछ नारायण भोलानाथ शनिवार शिष्य बोली जारी सुनी शुद्धा ता सहित युद्ध करी शिव संगे होइछ विवादी भाई भाई रा ममता डरी को खंडन करी गले मरा दैछ छलनार छुरी किंतु नुहे नारायण शेष थर पाई तुमको चेतावनी देउछि शिव संगे शत्रुता हेबाको चेष्टा कले बिना करे तुम बच्छ विदीर्ण करे रक्तर रंजित करिबि तुम वैकुंठ भुवन चलन पुरुष तुम्हें देव नारायण चलन पुरुष तुम्हें देव नारायण जुग जुगर शास्त्र रहिछि प्रमाण पुरुष पांची पुरुष पांची ओ नवरे कुटा देलो छै जरासंध बद्ध काले हरि गद्ध पद जरासंध बद्ध काले धरि गद्ध पद शिव छगई खखिया बिकिल रथमाई संग प्रीति रथमाई संग प्रीति करि हराइलो आचरी कुमारी हेलो महापराधे कुमारी हेलो महापराधे हाथिला बेला लगा हेलो मंगो पुछु सिद्धि जगह आगे सिद्धि जगह आगे जिते भाषा सुमन सरागे नारायण निजर असफलता पाई अन्य को दायी करिबा मूर्ख व्यक्तिर परिचय जे परिचय तुमे देई सारिच भोलानाथ अहंकार कादम्बरी निशाटा तुम मथा को निश्चय अथय करिछ नारायण ता नहिले वैकुंठ बिहारी नारायण को ऊपर को बिना की प्रहार करने को प्रयास करि नथंत भोलानाथ नारायण थकी जीव भोलानाथ नारायण तुमे संपूर्ण भावे थकी जीव नारायण
ପକ୍ଷେ ମୋହରି ସୈନ୍ୟ ବଳ ପାଇଁ ନାରାୟଣକୁ ନିଷ୍କ୍ରିୟ ମନ କରି ସେ ଯେପରି ସପଂସ ହରାଇ ବସିଥିଲା, ଠିକ୍ ନାରାୟଣଙ୍କ ସହିତ ମନ୍ଦ ବାର୍ତ୍ତାଳାପ କରିଛ ମାନେ ସୁଦର୍ଶନ କେବେ ତୁମକୁ ନ କରିବ କ୍ଷମା। ଦେଖ ସୁରେଶ, ଦେଖ ସୁରେଶ, ଶିବ ନାମ ସଂସାର ଜୀବନ ଦେଖ ସୁରେଶ। ପରେ ମୋର ସୁଦର୍ଶନ ହେଲାଣି ପରେ ମୋର ସୁଦର୍ଶନ ହେଲାଣି ରୁଧିର ପାନ କରି ହେବ ଦୋଷ ଦେଖ ସୁରେଶ। ମାରିଛି କଂସ ମହିଷା ନାସିଛି ମୋ ବଂଶ, ଧର୍ମ ପାଇଁ ଧରିତ୍ରୀକୁ କରିପାରେ ଧ୍ୱଂସ। ଧର୍ମ ପାଇଁ ଧରିତ୍ରୀକୁ କରିଅଛି ଧ୍ୱଂସ, ଧର୍ମ ପାଇଁ ଧରିତ୍ରୀକୁ କରିଅଛି ଧ୍ୱଂସ। ଭାଇ ଭାଇର ସମ୍ପର୍କ କାଟି ଦେଇ ପଞ୍ଚମ, ଭାଇ ଭାଇର ସମ୍ପର୍କ କାଟି ଦେଇ ପଞ୍ଚମ, ସୁମନେ ମନେ ଭରିଦେଲ ବିଷ ଦେଖ ସୁରେଶ। ସଂସାରର ସୃଷ୍ଟିକର୍ତ୍ତା ହୋଇ ସଂଗ୍ରାମ କରିଲେ ଏ ଦୁନିଆ ଦିନେ ନିନ୍ଦା କରିବ ଠାକୁରେ। ଦେବର୍ଷି, ଯୁଦ୍ଧ କଲେ କୌଣସି ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ହୋଇନଥାଏ ଠାକୁରେ। ଦେବର୍ଷି, ବରଂ ଏକାନ୍ତରେ ନୀରବରେ ବସି ଚିନ୍ତା କରି ଦେଖ, ବିନା ଦୋଷେ ସକଳ ପ୍ରାଣୀ ଭୋଗିଲେ ମରଣ ଯନ୍ତ୍ରଣା। ଦେବର୍ଷି, ତାଙ୍କର ଆତ୍ମଚିତ୍କାରକୁ ଆପଣ କ'ଣ ସହ୍ୟ କରିପାରୁଛନ୍ତି ପ୍ରଭୁ? ଦେବର୍ଷି, ସୂର୍ଯ୍ୟ ଯେପରି ଅସ୍ତାଚଳ ଚୁମ୍ବିବା ମାତ୍ରେ ଦିବସର ଅନ୍ତ କଟିଥାଏ, ଦେବର୍ଷି, ସେମିତି ସ୍ୱାର୍ଥର ଚାଦର ଢାଙ୍କି ହୋଇ ବାସ୍ତବରେ କାହାର ଅନ୍ତରକୁ ହୋଇନଥାଏ ଦେବର୍ଷି, ବରଂ ବିବାଦର ସୂତ୍ରଧର ହୋଇଥାଏ। ନାରାୟଣ ନାରାୟଣ। ଦେବର୍ଷି, ଦେବର୍ଷି, ପ୍ରଭୁ ଦେବର୍ଷି, ପ୍ରଭୁ ସାରା ସଂସାର ମାୟାର ଘର, ମାନ ମାନ ହେ ହରିହର, କାଟି ଦିଅ ନା ମମତା ଜୋର, ମାନ ମାନ ହେ ହରିହର। ସାରା ସଂସାର ମାୟାର ଘର, ମାନ ମାନ ହେ ହରିହର, କାଟି ଦିଅ ନା ମମତା ଜୋର, ମାନ ମାନ ହେ ହରିହର।
मन मन हे हरि हरा ଦେବର୍ଷି प्रभु तुमर कथा को सम्मान दबा को जाई आज मु वैकुंठपुरु बाहुड़ी जाऊछि किंतु जीवा पूर्वर मोर गोटाए कथा मने थाए जेपरी मो शिष्य शनि पाई मो किछि ही करि पारे दरकार पड़िले सृष्टिर समस्त संपर्क को बलिदान दई पारे भोलानाथ शिव आवश्यक हेले मोहर पिला को जगे उठेब ओदिन रे आनी पारे ओदिन रे आनी पारे रक्तर बैतरणी हो रक्तर बैतरणी ଦେବର୍ଷି ନମ୍ରନ୍ତି ଫଳନ୍ତି ବୃକ୍ଷ ନମ୍ରନ୍ତି ଗୁଣିନ ଜନ ଯେଉଁ ବୃକ୍ଷ ଫଳ ଧରେ ସେ ବୃକ୍ଷ ସଦା ସର୍ବଦା ଧରିତ୍ରୀମୁଖୀ ହୋଇଥାଏ ଦେବର୍ଷି ପ୍ରଭୁ ଏଇ ଯେପରି ଭୋଳାନାଥ ହେଉଛନ୍ତି ତାଙ୍କର ମନେ ରଖିବା ଦରକାର ଏ ସୃଷ୍ଟିକୁ ଯିଏ ନିର୍ମାଣ କରିଥାଏ ସେ ମଧ୍ୟ ଭାଙ୍ଗିଥାଏ ଦେବର୍ଷି ପ୍ରଭୁ ଏ ସୃଷ୍ଟିକୁ ଯିଏ ନିର୍ମାଣ କରିଥାଏ ସେ ମଧ୍ୟ ଭାଙ୍ଗିଥାଏ ଦେବର୍ଷି ପ୍ରଭୁ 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 ନାରାୟଣ ନାରାୟଣ तो माया तते अगचर काहू जानिबे नरछार आम्बे त केवल धमदासटी नटकुट करी सत्य को सामना को आनिबार मोहर परम कर्तव्य जीवा देखिबा शनि आ संतोषी गले के नारायण नारायण श्रीमन नारायण